जय जोहार और जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के हमारे एक नया व्लॉग मा। तो संगवारी हो, आज हमन हा जावत हन बाजार। तो चलो बने रहो व्लॉग में कंटिन्यू। अभी का चलत हे मोर लइका मन, चलो दिखात हूँ। ए देखो, ये इसके पापा, भाव्या यश्री के पापा। ए ह लइका मन के निकालत हे कपड़ा, ए तो जल गे लाइट। और लइका मन ह अभी ओती बर तैयार होवत हे, अभी न्यू कपड़ा पहिनाही दोनों लइका ला, अलवा जलवा वाला, काबर बाजार जात हन। पापा कहत हे, रुको थोकन संगवारी हो। ए हरे मोर बड़े लइका, जेला देख सकत हो कैसे दिखत हे। कैसे दिखत हे? हैं? राधा वाले कपड़ा पहिने हवय संगवारी हो। हाँ तो दोस्तों, ये मम्मी ना इसका ब्लाउज ना देख रही। इसका ब्लाउज घुमा दिया करे। मैं अपन साड़ी निकाले हवं संगवारी हो, त ई एक ठो नीचे के निकलिस हे, त ये पहिन लिस। देख, अब एकर ऊपर के देख, हाथ हे, ब्लाउज का हाथ देखो। रात के ऐसे कैमरा ऐसे कार होल था, लेकिन भी पता नहीं। और इनसे मिलो, ये है मेरी छुटकू बिटिया रानी। या देखो, इतना खुश है। और कल ही हम इसको ना टकलू किए हैं। किस लिए खुश है? फ्लैश लाइट जलथे तो वैसने होथे। तो संगवारी हो, फाइनली हमन बाजार जाए बर हो चुके हन तैयार, रेडी, दो ठो झोला पकड़ के। और इतनी बार देख हमर घर कैसे परे डले हे। इच मन करिस ना हाल बेहाल, दिन भर जाता था का हाल कर देखो। और ये चप्पल अपने अभी पहनी हूँ। और इतनी पैसा कौड़ी निकालत हे, थोड़ खार हवा पैसा। तो चलो, चलो चलते हैं, बाय बाय। बाजार जाके मिलेंगे। हाँ, फॉलो कर देना, कमेंट कर देना। क्या सब्जी लेंगे? जो बाजार में है। तेल को नहीं बेटा, नहीं बेटा। 10 रुपया पौवा हो गया बस। मुनगा कैसे भैया? करेला, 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 करेला। करेला 10 रुपये पाव, 10। 10 रुपये पाव। 15-20 दवाए, अभी 10 रुपये पाव। सुबह खाए तो ले ले। बढ़िया भाजी है, एकदम छोटे छोटे भाजी है। ये एक दो तो पत्ता हो। ये मिठा दो। लगा दो, 10 रुपये लगा दो, चला। भाजी वाले भाई, थोड़ा थोड़ा। भैया, करेला का? 10.25, आधा किलो 15। सेम चलत हे का? गोभी कितना भैया? बताइए, गोभी 10 किलो। ओए, खीरा ले 20, भांटा 10 रुपया किलो। मुंगा भाई, मुंगा। सुनो देखो। हाँ, मुंगा ले 10। 10.25, आधा किलो 15, किलो 30। मुनगा ले सब्जी। ठीक है, दे हाड़ा। ठीक है जी। ठीक है, 10 रुपये में पाँच चलो। ले दे, ले दे, चला। शिमला मिर्ची नहीं लेने वा? ले लेंता, ले लेंता। ले ले। खा लेते हैं साग भाजी। अच्छा। नहीं। है क्या? क्या चाहिए? आइसक्रीम ये वाला। नहीं मिलेगा आइसक्रीम। लो। नहीं लेंगे हम। ठीक है, मैं पैसा नहीं दूंगा। चलो, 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 पकड़ो। हैं? एक ठो आइसक्रीम खाइए, दो ठो हो गए तो तीन ठो। नहीं, तीन तो नहीं हुआ है। गिनो तो पहले। नहीं। हाँ, तो मैंने खौवा मिले तो। चलो, अब खौवा, खौवा। चलो, चलो। खौवा मिला तो। क्या है? खौवा भी। नहीं, खौवा नहीं मिलेगा। लो, लो, नहीं, खौवा नहीं है। लो, लो, लो। चलो, चलो, हम जा रहे हैं। बाय बाय, बाय बाय, bye bye. Hello दोस्तों, वो मेरी मम्मी काम कर रही है और ना से पूछते हैं, तुम क्या कर रही हो? चिकलू, ए चिकलू, ये है मेरा छुटकू। और मैं भी अपना शकल दिखा दूँ मम्मी। ये मैं हूँ, वीडियो बनाती हूँ। ठीक से नहीं दिख रही हो तो मैं दिखा दूँ। ये है मेरी बेटी जो ब्लॉग बनाती है, ये मेरी छुटकू बेटी है। हाँ, ये भी बात कर रही है। दे ना। अउ एती मैं हर संगवारी हो झाड़ू लगात हूँ। बाय बाय। अउ ना कल मैं हा ब्लॉग ला कंटिन्यू नहीं कर पाए रहेंव, काबर कि आए हन तहन खाना वाना बनाए धर ले हन, लइका मन हा रोए धर लिस तहन सो गिस, तहन याद भुला गिस हे। अउ आज मोला अभी शाम के टाइम मिलत हे, अभी शाम के झाड़ू लगात हूँ। ए, दो ना मम्मी, मुझे भी तो बाय बाय। बाय बाय बोलो। बाय बाय संगवारी हो, नेक्स्ट ब्लॉग में मिलबो। बाय बाय संगवारी हो। मेरे चैनल को सब्सक्राइब कर देना। फॉलो कर देना, मेरा चैनल है, तेरा चैनल नहीं है। हाँ, तो मेरा भी सब्सक्राइब कर देना, मम्मी का भी सब्सक्राइब कर देना। बाय बाय।